पूजा आगु पुलिस गोटे बड़ ड्राइव सफल होइछे 18 जन निशाड़ी को पुलिस धरीछे। निशाड़ी कहले इने निशा सेवन करुवा लोग नुहे, निशा बिकुवार लोग, निशा बेपारी कही पारमा और जेन माने सप्लायर थिले समान को भी गिरफ्त करिछे। देखुन पुलिस गोटे कंप्लेन पाइथिला जे बड़ धरणर गोटे कफ सिरप बलांगीर आड़ू अन्य जिला के बा अलग जगह के डिस्ट्रीब्यूशन लगे जाउछे। तार पर पुलिस सजाग रहीथिला आउ बलांगीर सुतपड़ा सोनपुर आड़ू जतले गाड़ी आसुला सुतपड़ार कल्याण मंडप ठाने ताके चेक करथिला एवं चेक कला पर जना पड़िथिला सेतरे विपुल परिमाण रे कफ सिरप थिला जहाँ पुलिस रो एटा तथ्य कहूचे 1600 बोतल एस्कप कफ सिरप थिला आउ विन्स रैक्स बोलिकी टी कफ सिरप बोलिकी 119 बोतल थिला एंता करी 1719 बोतल कफ सिरप जबत करिछे। दुईटा गाड़ी जबत करिछे, निशान रो गुटे आ गुटे बलेनो जबत करिछे, तार संगे 3टा मोटरसाइकेल आउ किछि रड रखिथिले जेन माने कि बाटे से माने कि कोनोसी जगह अटकाले तांको आक्रमण करूथिले। हॉकी स्टिक सेनु मिलिछे और तार संगे 13टा मोबाइल फोन जबत करिछे। 16 जन जेन माने व्यवसायी थिले, जेन माने सप्लाई चेन रे थिले, ई कफ सिरप के भिने भिने जगह रे पहुंचई करी बिक्री करबार लगी सहयोग करूथिले। तार संगे सबुठारु गुरुत्वपूर्ण होचे जेन माने सप्लायर थिले कटक रो 2 जन महेश्वर महांती आरु जाभेद, ई 2 जन कटक रो जेन माने सप्लाई करसन माने एस्कप कफ सिरप कलिकता रु कटक आसी, कटक रु राज्य रो भिने भिने जगह के सप्लाई आसी। इतार आगरू भी यहाँ बलांगीर एसपी ऋषिकेश खिलारी ई जेन ड्राइव कले तांकर आगरू जे तांकर प्रिडिसेसर थिले नितिन कुशलकर से भी एंता गोटे बड़ ड्राइव करथिले आर एस्कप कफ सिरप कंपनी जे सप्लाई करछे कलिकतार तार 2टा अकाउंट के फ्रीज करा जाइथिला। तो जहाँ ऋषिकेश खिलारी एसपी लेकिन आमको सूचना देछन जे फाइनेंशियल ट्रांजैक्शन उपरे भी पुलिस तदंत करबा आरु अकाउंट के फ्रीज करबार लगी प्रयास करबार तदंत चली बोली कह जाउछे, एविडेंस गैदर करा जाइछे बोली कह जाउछे। किंतु सबुठारु बड़ कथा हला जे बार बार ई कफ सिरप व्यापारी मान के धरुथुला बेल के जेल पठौथुला बेल के फेर जामीन रे आसुछन आरु व्यापार करूछन। तो मझी रे किछि कफ सिरप व्यापारी के एनएसए रे मध्य बुक कराइतिला हले से जामीन रे आसला परे फेर ई प्रकार रो व्यवसाय करूछन। तो पुलिस लगी एटा गोटे मूड दुखाइछे। गत किछि सप्ताह भीतर हमर कंटिन्यूअस ड्राइव चली छै ये कफ सिरप तथापि जो ऑर्गेनाइज क्राइम अगेंस्ट रे ता भीतर छोटे छोटे क्वांटिटी रे हमें किछि धरितिलो तांका ठारू जो इन्फॉर्मेशन गैदर कलो तो ता इन्फॉर्मेशन बेसिस रे हमें गत किछि सप्ताह भीतर आमर साइबर सेल टीम तथापि आमर टाउन आईआईसी पुइंतला आईआईसी सदर एसडीपीओ नेतृत्व रे गोटे आम टीम ट्रैक करिथिलो। से टीम रे जते इन्फॉर्मेशन बाहरला कि एटा गोटे कटक रे सप्लायर ये मानन को सप्लाई करूछु तो आमे ताको फॉलो अप करिथिलो। से फॉलो अप भीतर एटा ऑलमोस्ट 1719 बोतल्स कप सिरप तत्सहित 2टा बड़ा गाड़ी 2 व्हीलर्स आउ टोटल 18 लोकन को हमें एप्रिहेंड करिछु। से 18 भीतर 2टा सप्लायर अच्छंती, से 2टा सप्लायर को भी एप्रिहेंड करा हिची। तत्सहित जो बाकी तांकर सोर्स रहिबो ता पर्यंत भी हमर इन्वेस्टिगेशन चाली छी कोठु रे गना सप्लाई बेंगल पटे जो आसुची से कंपनी रे भी ना असरटेन ही सारी छी। तो ये भीतर हमर एसडीपीओ तथापि तांकर टीम बहुत भल काम करिसंती। एटा जो आसुतिला ए माने बंगाल रो होलसेल हिसाब रो किछि सप्लायर अच्छंती सेटा अनुथिले। तत्सहित एटा एंटायरली हम बलांगीर जिला पाई नहीं नेबरिंग किछि जिला को भी से माने सप्लाई करूतिले। अपन जानी थिबे कि गत 6-7 मास भीतर हमर बलांगीर रे कंटिन्यूअसली गोटे जो ड्राइव हिसाब रे चाली छी कफ सिरप अगेंस्ट सेटा पे बहुत शॉर्टेज क्रिएट हितिला। तांको माने एटा बिजनेस करिबा भी तांकर जो मेन ये थिले तांका भी एसेट्स फ्रीज करा हिचंती। तत्सगे एटा हमर भल सफलता अछि। सर इंश्योरेंस हमको गोटे परसिड नवा बाजार को एसी जोटा और मानक ओली साथे लेखा है गोटे जो अछि एटा अलगा अलगा कफ सिरप एज सच इज नॉट इलीगल। सेटा इलीगल नाही जो कि प्रिस्क्राइब मेडिसिन अछि बट जते बेले निशा कारबार पर यूज होची सेटा निश्चित हमर रडार रे अछि। जते बेले भी हमें कंटिन्यूअसली ताको ट्रैक करूछु जो भी नुआ प्रकार नुआ टाइप रो किछि ये ट्रेडर माना अनुछंती हमर काम होची ताको डिटेक्ट करिबा अरेस्ट करिबा। तत्सहित लोक मानन को भी हमल अपील रहउची कि एटा खराब जिन्ना से भीतर आपनकर जो भी रिलेटिव थिबो कि पिला माना थिबो तांको या भीतर पसई दियंतु नाही। सेमती किछि अगर खबर अछि हमको इन्फॉर्म कले
आमे निश्चित सेठीर लोकल जो भी सप्लायर्स हो यार ट्रैक करके केस डिटेक्ट करे। पूजा आगनु पुलिस गोटे स्पेशल ड्राइव करुचे खाली हेन्ता नहीं से 6 मास हेलान बलांगीर पुलिस निशा विरोध में गोटे ड्राइव चलैछे चेन थरे गोटे बड़ सफलता पाइछे 16 जन सप्लाय चेन रो कफ सिरप व्यापारी मान को धरिछे 2 जन सप्लायर के धरिकरी गिरफ करिछे फॉरवर्ड करिछे। बलांगीर नु घटेश्वर और कैमरा पर्सन करुणाकर संगे मनोरंजन ओटीवी।